ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। बिलासपुर सांसद तोखन साहू केंद्रीय आवास अउ शहरी कार्य राज्य मंत्री के पदभार संभाले के बाद काली पहली घांव छत्तीसगढ़ दौरा। रायपुर अउ राजनांदगांव के स्थानीय कार्यक्रम म होही शामिल। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के रिटायर न्यायाधीश सीबी वाजपेयी ल अमर गुफा म जैतखाम ल तोड़े के घटना के न्यायिक जांच करही। जांच समिति 3 महीना के भीतर राज्य सरकार ल सौंपही। अउ नारायणपुर अउ बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी म विस्फोट होए ले तीन झिन जवान घायल। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय आवास अउ शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू ह पदभार संभाले के बाद अधिकारी मन ले बइठका लेके ओमन ल बिलासपुर म पीएम ई-बस सेवा जल्दीच शुरू करे के निर्देश दिन अउ संगे संग बिलासपुर के लोगन मन बर हर घर नल योजना ल घलो जल्दी ले जल्दी लागू करे बर किहीन। श्री साहू ह विभाग के अधिकारी मन संग सरलग बइठका करके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विजन 2047 ल पूरा करे के दिशा म काम शुरू कर दे हे। ओमन बइठका के दौरान राज्य म चलत भारत सरकार के प्रधानमंत्री आवास योजना, स्वच्छ भारत मिशन, स्मार्ट सिटीज मिशन, अमृत मिशन, पीएम ई-बस सेवा अउ पीएम स्वनिधि योजना के बारे म जानबा लीन अउ अधिकारी मन ल प्रधानमंत्री के 100 दिन के एजेंडा ऊपर काम करे बर किहीन। मिले जानबा के मुताबिक केंद्रीय आवास अउ शहरी कार्य राज्य मंत्री अउ बिलासपुर सांसद तोखन साहू ह दिल्ली ले काली रायपुर पहुंचही। मंत्री बने के बाद ओमन पहली घांव छत्तीसगढ़ दौरा म आवत हे। श्री साहू ह रायपुर स्थित भाजपा कार्यालय म राखे गे आभार कार्यक्रम म शामिल होही। ओखर बाद रायपुर अउ राजनांदगांव के स्थानीय कार्यक्रम म शामिल होही। राज्य सरकार ह बलौदाबाजार के गिरौदपुरी धाम के गांव महकोनी स्थित अमर गुफा म जैतखाम ल तोड़े फोड़े के घटना ल गंभीरता ले लेवत छह ठन बिंदु ऊपर जांच बर एकल सदस्यीय न्यायिक जांच के आदेश जारी करे हे। एखर बर राज्य सरकार ह छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के रिटायर न्यायाधीश सीबी वाजपेयी ल जांच अधिकारी नियुक्त करे हे। ये जांच टीम ह 3 महीना के भीतर अपन रिपोर्ट राज्य शासन ल दिही। जानबा के मुताबिक राज्य सरकार ह ए मामला के न्यायिक जांच कराए के घोषणा करे रिहीन, त उहें प्रदेश भाजपा ह बलौदाबाजार हिंसा के जांच बर पांच सदस्यीय कमेटी बनाए हे। मंत्री दयालदास बघेल के अध्यक्षता वाले ए कमेटी ह 7 दिन के भीतर अपन रिपोर्ट सौंपही। मंत्री टंकराम वर्मा, प्रदेश भाजपा उपाध्यक्ष शिवरतन शर्मा, अनुसूचित जाति मोर्चा के प्रदेश अध्यक्ष नवीन मार्कंडे अउ पूर्व विधायक रंजना साहू ल कमेटी के सदस्य बनाए गे हे। राज्य सरकार ह बलौदाबाजार जिला के पूर्व कलेक्टर कुमार लाल चौहान अउ पूर्व पुलिस अधीक्षक सदानंद कुमार ल बलौदाबाजार म होए आगजनी अउ तोड़फोड़ के मामला म निलंबित कर दे हे। सामान्य प्रशासन विभाग ह धार्मिक जगह ल तोड़े के बारे म मिले शिकायत ऊपर जिला प्रशासन डहार ले बने ढंग ले कार्रवाई नइ करे के सेती पूर्व कलेक्टर कुमार लाल चौहान अउ पूर्व पुलिस अधीक्षक सदानंद कुमार के निलंबन आदेश जारी करे हे। निलंबन बेरा म कुमार लाल चौहान ल नवा रायपुर स्थित मंत्रालय म काम दे जाही, त उहें आईपीएस अधिकारी सदानंद कुमार ल पुलिस मुख्यालय रायपुर म काम सौंपे गे हे। जानबा के मुताबिक पाछू 10 जून के बलौदाबाजार शहर म विरोध प्रदर्शन के दौरान सरकारी ऑफिस म तोड़फोड़ करे गिस अउ गाड़ी मन म आगी लगा दे गे रिहिस। ए घटना के बाद राज्य सरकार ह 11 जून के बलौदाबाजार भाटापारा जिला के कलेक्टर अउ एसपी ल बदल दे रिहिन। नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी म विस्फोट होए ले दू झिन जवान ह घायल हो गे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक जिला के कोहकामेटा थाना क्षेत्र के कुतुल अउ मोहंदी के बीच जंगल म आईटीबीपी के टीम ह आज बिहनिया गश्त बर निकले रिहिन। इही दौरान गांव कुतुल के तीर माओवादी मन डहार ले पहिली ले लगाए गे आईईडी म विस्फोट होए ले आईटीबीपी के दू झिन जवान घायल हो गे। त उहें बीजापुर म डीआरजी, बस्तर फाइटर, एसटीएफ अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम ह गश्त म निकले रिहिन। इही दौरान बंदेपारा के जंगल म माओवादी मन डहार ले लगाए गे प्रेशर बम के चपेट म आए ले एक झिन जवान घायल हो गे। कोरबा जिला के पाली थाना क्षेत्र म एक ठिन फटफटी के रूख ले टकराए ले एमा बइठे तीन झिन मनखे के मउकच म प्राण छूट गे। ये घटना डूमर कछार ले दीपका रद्दा म होइस। तीनों मृतक गांव दौराभाटा के रहइया हरय। एती रायपुर ले जगदलपुर जावत एक ठिन बस के टायर फटे ले दू झिन मनखे के मौत होगे। त उहें दुरूग जिला के कुम्हारी ओवरब्रिज के तीर होय घटना म एक झिन नोनी के मौत होगे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य सरकार ह प्राइवेट स्कूल मन म शिक्षा के अधिकार, आरटीई के तहत पढ़इया छात्र मन ल स्कूल छोड़े ल लेके एक ठिन आदेश जारी करे हे। सामान्य प्रशासन विभाग ले जारी आदेश के मुताबिक कलेक्टर के अगुवई म हर जिला म नौ सदस्यीय जिला स्तरीय निगरानी समिति बनाए जाही। एमा पंचायत के सीईओ, नगर निगम के कमिश्नर, डीईओ के संगे संग एक झन स्कूल के प्राचार्य अउ पालक शामिल होही। एखर पहिली स्कूल शिक्षा विभाग के सचिव सिद्धार्थ कोमल परदेशी ह कलेक्टर मन ले प्राइवेट स्कूल मन म आरटीई के तहत पढ़इया लइका मन के ड्रॉप आउट करे के रिपोर्ट मांगे रिहीन। कलेक्टर मन डहार ले प्राइवेट स्कूल मन के संग मीटिंग के बाद एक ठिन रिपोर्ट सरकार ल भेजे गिस, जेमा ए बताए गिस कि हर साल 50 प्रतिशत लइका मन स्कूल छोड़ देथे। बेरा म जीएसटी के भुगतान नइ करइया व्यापारी मन ऊपर राज्य जीएसटी डहार ले कड़ा कार्रवाई करे जात हे। पाछू थोरिक साल ले जिला म डीएमएफ मद ले बड़ संख्या म काम करवाए गे हे, फेर जतका खर्चा शासन डहार ले करे गे हे, ओ अनुपात म शासन ल जीएसटी नइ मिल पात हे। राज्य जीएसटी म बनाए गे बिजनेस इंटेलिजेंस यूनिट डहार ले एआई आधारित IT tools के प्रयोग करके अइसन व्यापारी मन के पहिचान करे जात हे, जउन मन ल जीएसटी बने ढंग ले नइ पटावत हे। वित्त मंत्री ओपी चौधरी के निर्देश ऊपर अइसन मामला म सरलग कार्रवाई करे जात हे। राज्य कर विभाग डहार ले सरलग व्यापारी मन के बइठका लेके ओमन ल जागरूक घलो करे जात हे। आज विश्व रक्तदाता दिवस मनाए जात हे। ए मौका म नेहरू युवा केंद्र रायपुर के मदद ले राजीव गांधी राष्ट्रीय भूमिजल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्थान रायपुर डहार ले रक्तदान शिविर राखे गिस, जेमा 25 ले जादा अधिकारी मन ह रक्तदान करिन। राजीव गांधी राष्ट्रीय भूमिजल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्थान रायपुर म नगर राजभाषा कार्यान्वयन समिति ह आज संयुक्त हिंदी कार्यशाला के आयोजन करिन। ए कार्यशाला म छै ठिन ऑफिस के 30 ले जादा अधिकारी मन ह भाग लीन। कार्यशाला के अध्यक्षता राजीव गांधी राष्ट्रीय भूमिजल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्थान के क्षेत्रीय निदेशक निधीश वर्मा ह करिन। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत मानसून ऊपर रायपुर स्थित मौसम विभाग के विज्ञानी एचपी चंद्रा ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 15 जून के बिहनिया 10:30 बजे करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। दक्षिण पश्चिम मानसून ह छत्तीसगढ़ म थोरकुन अउ आगू बाढ़ गे हे, फेर ए बेरा बस्तर संभाग ले आगू नइ बढ़े हे। मौसम विभाग के मुताबिक अवइया दू दिन म मानसून ह बने ढंग ले आगू बढ़ही, जेखर ले पूरा राज्य म बरसा हो सकथे। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक 16 जून के बाद राज्य म बने बरसा हो सकथे। ए बेरा राज्य के कोनो-कोनो जगह म हल्का ले मध्यम बरसा होवत हे। बिलासपुर संभाग म काली बने बरसा होय हे। ए दौरान मुंगेली अउ पथरिया म 2-2 सेंटीमीटर बरसा होइस। मौसम विभाग ह प्रदेश के कोनो-कोनो जगह म गरज चमक के संग गाज गिरे के घलो चेतावनी दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बिलासपुर सांसद तोखन साहू केंद्रीय आवास अउ शहरी कार्य राज्य मंत्री के पदभार संभाले के बाद काली पहली घांव छत्तीसगढ़ दौरा, रायपुर अउ राजनांदगांव के स्थानीय कार्यक्रम म होही शामिल। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के रिटायर न्यायाधीश सीबी बाजपेयी ल अमर गुफा म जैतखाम ल तोड़े के घटना के न्यायिक जांच करही। जांच समिति 3 महीना के भीतर राज्य सरकार ल सौंपे जाही। अउ नारायणपुर अउ बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी म विस्फोट होए ले तीन झिन जवान घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।